सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयति गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। भीष्म आखि बुझी देखिले जो कृष्ण सम्मुखरे बसिछन्ति से स्वयं चतुर्भुज विष्णु। तांक शरीर से कृष्णଙ୍କ ठारे लीन हेउ बोली कामना कले। युद्ध क्षेत्र में मोहाच्छन्न अर्जुन युद्ध न करने विचारिला बेले तार कुमति हरण करी कृष्ण युद्ध करने प्रवर्ताइथिले। से निजे युद्धरे शस्त्र धरिबे नाही बोली प्रतिज्ञा करिथिले। मात्र भीष्मଙ୍କ तीक्ष्ण बाणरी भीषण भावे रागी जाई चक्र धरी धाइथिले। किंतु भीष्म शरण पशिबारु शांत होइथिले। युद्धरे जेते लोक मले से श्रीकृष्णଙ୍କ मुख देखि तरीगले। आज भीष्म से श्रीमुख को देखि भव मोह तेजी तांकरी पदरे लीन हवा कथा भाविले। सुत उवाच हेमन्ते गोविंद विषये मन वचन दृष्टि देहे। आत्मारे आत्मा स्थिर करी पवने पवन संहारी। देखन्ति सुर नर मुनि गंगा नंदन हेले तुनी। शरीर तेजी भाव मोहे पशिले गोविंदर देहे। भीष्म मरण देखि भले जय बाथिले कृष्ण तोले। मौने बसिले समस्ते पक्षिए जन्हे दिनान्ते। तक्षणी दुन्दुभि सवाद देव मानवे कले वाद्य। साधु सवाद शून्य स्फुरे पुष्प बरसे निरन्तरे। तक्षणे युधिष्ठिर जाई अनळे भीष्म देह दही। मुहूर्ते बसी दुःख मने उठी सकल महाजने। जे जाहा मते स्तुति कले नमिले कृष्ण पाद तले। उठी सकले दुःख चित्ते गृहे चलिले जे क्षमते। पांडवे कृष्णर संगते हस्तिना मिलिले तुरीते। तक्षणे अंतपुरे जाई अंध गांधारींकी बुझाई। गोविंद धृत राष्ट्र बोले युधिष्ठिरंकु राजा कले। से राजा धर्मे राज्य कला जा पितृ पितामही थिला। हेमन्ते करी राजपण संगते घेनी नारायण। से नारायण पादगत शरण दास जगन्नाथ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां प्रथमस्कन्धे युधिष्ठिर राज्य प्रलम्भो नाम नवमोऽध्यायः। शौनक उवाच
সুত কহ কৃষ্ণবাণী সংসারু তরি যাহা শুনি পণ্ডু রাজার অন্তকালে দুষ্টে যে রাজ্য নেলে বলে গোবিন্দ পাদে আশ্রয় করি সে তো তাই জনে মারি পঞ্চভ্রাতায়ে এক মেଳେ প্রজাଙ୍କୁ পাଳି রাজ্য কলে দেবে কি কলে পণ্ডু সুতে স্বভাবে কৃষ্ণর সঙ্গতে সুতৌবাজ পাণ্ডব বংশ রক্ষা କରି কুরু বংশକୁ নর হরি ক্রোধ নলে ভস্ম কলে দাবাগ্নি জেলে বনস্থলে পাণ্ডবে নিজ রাজ্য মধ্যে কৃষ্ণ স্থাপিলে রাজপদে ভীষ্ম কতহু ধর্ম বাণী যেবা কহিলে চক্র পাণি সেবাকে শোক মোহ ছাড়ি প্রজা পালনে চিত্ত বঢ়ি কৃষ্ণর তেজে রাজা গণে সেবন্তি যুধিষ্ঠি চরণে সমুদ্র অন্ত যায় মহি ধর্মনন্দন আজ্ঞা বহি প্রজা বচনে মেঘমাଳ ভূমিরে বরসନ୍ତି জଳ কামধেনুর প্রায় মহি প্রজা কল্পিতে শস্য দেই গোপাଳ গোষ্ঠ মধ্যে ଥାଇ ଅନେକ କ୍ଷୀର ଦିଅନ୍ତି ଗାଈ ନଦୀ ବହନ୍ତି ପୁରୀ ଜଳେ ସମୁଦ୍ର ରହିଲା ନିଶ୍ଚଳେ ପର୍ବତେ ନିଜ ସ୍ଥାନେ ସ୍ଥିର ଆବୃତ ଲତା ବନ ଘୋର ଔଷଧି ଫଳ ଯେତେ ଫଳନ୍ତି ପ୍ରଜାଙ୍କ ଆୟତେ ପ୍ରଜାଙ୍କୁ ଆଧି ବ୍ୟାଧି କେଶ ନ ଲାଗେ ତାପ ତ୍ରୟ ତ୍ରାସ ଧର୍ମନନ୍ଦନ ରାଜେ ଯେତେ ପ୍ରଜାଏ ବଞ୍ଚନ୍ତି ନିଶ୍ଚିନ୍ତେ ବନ୍ଧୁଙ୍କ ଶୋକ ଶାନ୍ତ କରି ସୁଭଦ୍ରା ପ୍ରିୟ କାମେ ହରି ହସ୍ତିନାପୁରେ ହୃଷିକେଶ ଭାବେ ବଞ୍ଚିଲେ କେତେ ମାସ ଦ୍ୱାରକା ଗମନେ ଉଦ୍ଯୋଗୀ ଯୁଧିଷ୍ଠିରଙ୍କୁ ଆଜ୍ଞା ମାଗି ଜଣ ଜଣକେ କରି କୋଳ ସୁହୃଦ ପ୍ରେମ ବାକ୍ୟେ ଭୋଳ ରଥେ ବସିଲେ ବନମାଳି ତୁଲେ ସକଳ ବନ୍ଧୁ ମିଳି କୃଷ୍ଣ ସୁଭଦ୍ରା କୁନ୍ତି ସୁତେ ରାଜାଏ ଆସିଥିଲେ ଯେତେ ଗାନ୍ଧାରୀ ଧୃତ ରାଷ୍ଟ୍ର ମେଳେ ଯୁଯୁଷୁ ଗୌତମ ତୁଲେ ହୌମ୍ୟ ସଙ୍ଗତେ ଭୀମ ଗଲା ଉତ୍ତରା ନାରୀ ସଙ୍ଗେ ଥିଲା କୃଷ୍ଣଙ୍କୁ ନ ମିଲା ଅନ୍ତରେ ପ୍ରବେଶ କଲା ଅନ୍ତପୁରେ কৃষ্ণ বিরহে মন ছন্ন সহি ন পারি হত জ্ঞান কৃষ্ণর ভাবে ভাব বঢ়ি তা সঙ্গীতে পারিব ছাড়ি যাহার যশ গুণ কনে নিরতে ভাবু থান্তি মনে ন দেখি তার পদ্ম মুখ কাহি লভিবে আত্ম সুখ নিরতে করন্তি দর্শন স্নেহ নিধরে আলিঙ্গন কৃষ্ণকু কহন্তি বচন আবরি শয়ন ভোজন এরূপে চিত্ত বৃত্তি দেই চক্ষুকে ছড়া ন চড়ই তাহার স্নেহে বদ্ধ হই তাতহু অনে চিত্ত